लागत कि नंदो जी फोनो ना करी ना भुला गए का मन करता कि तनी क के समाचार लेनी कैसन बुची जी बाड़ी नंदो जी कैसन बड़ा लइका फैकन का हालचाल ले नहीं की ओ खिचड़िए का आइल हवन जा उनका तनी बतिया ले दा हेलो काजी नंदो जी खुश रही खूब आबाद रही जा आगे भगवान वालों के बढ़ावस ये कहा तनी कि बुची ठीक बाड़ी ना अच्छा ना बाबूजी ठीक बानी हमारो सब ठीक बाटे तन दी त बुची जी के फोन में हाँ बुची जी खुश रही अब बचवन का हाल बा जी ठीक बड़ा सन छोटका बीमार बा सुनो ना काम करा बुची घाम धूप में मर जाए दी घूमे खातिर देखते बनी आजकल के घामा रेट रेट होला ना सही पावला सबके सियान तो सही ना पावल तो लइका छे सही पहिया से घाम माई ठीक बढ़ रहा के जी बाबूजी तनी बाबूजी का तनी खांसी उसी हो जाता है हमारा हो खेला ना बाजी 2 महीने के हाँ तो इतना दिमाग में चंचल रहा था जी लेकिन हमारे बाबा मुँह वाला बड़ा ना फोन ना आता घर से क्या करब जिंदगी है जनते बानी एक दिन के जिंदगी नहीं खे ना दे दी नंदू जी के तनी हाँ नंदू जी बोली अच्छा ये कहता नहीं क्यों बा लगवा कहता नहीं क्या मन ना करेला रवा के हाँ तनी हुई थी घूमती फिरती पहले रह के कितना मर मजाक करत रही अब तो साफा हमारा के भूला गुनी त्याग देनी जी तो आई अच्छा कितना घंटा लगी जी सुनी वो भीटा वाला रोड़ा पकड़ के आई शॉर्टकट में आ कोई दिन के जाता नहीं बाजारे हमू ना बताई आ उ तो अहिन त जका मेहरू जनी दिन सके आइल लहन हाँ रीमा के पाहुन आइल लहन लोग जानिए जाई लुका के ठीक बा रखा तनी झट से सुनी ना तनी कुछ खाए पिए ले ले ना दोई लागो छोड़ते से तनी मर मजाक कर देना मजाक करनी ज्यादा मत लेके आई ठीक बा रखा तनी ठीक बा झट से नहा के आई चाहे तो नंदो से तो बात कही लिया नहीं बेचारा बढ़िया आड़ा गोड़ तुर छोटे पता गोनी तुम कर लैट्रिन कर दो दरिए पता वो कुल साफ कही नहीं ज्यादा सब ऊपर वाला देखेलन भगवान देखेलन जाता नहीं सर सफाई कर दी घर द्वार के अब लगा था कि नंदू जी यही वाला हुई यहाँ तो कहीं कि कैसे घर द्वार बाटे साफ लगा था कि वही न करें का लिप तो दे आ जाई सिकड़िया खुलल बा खुले हम कने बंद बई हाजी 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 इतना सोचे का बाटे अपना घर दुआर बाटे पहले रहते रहने जाया के बुची जी कितना दिन रहल बानी हां आई बैठी तो का हाल बा ठीक बा जी ठीक बा एकदम साफ भुला गुलनी हो भुला गेल नहीं कि गई रही तो कहीं आवे जाए तली वो काजी। ऐसा ना बाली की एकदम हमके परेशान कर देतली ई कहता नी कि मुर्गी फार्म खोले के आयो थु बाटे विचार हां तनी कम लइका पैदा कर छे अबे कहां अबे तो 6 को बटले बनो बाप रे जो कम बांस जी 6 का बोझा जल्दी ढोवाई जितने टीम बढ़िया रही ना उतने बढ़िया रही हां काहे से कि मार होते लेके तब चल मार होई तो फट देना लाठी 6 गो न निकली ना आगे से ना सोचल सोचल काम ना जल्दी होला और वो तो जनता ही बनी यही से हमने खाड़ कर दिल बनी टीम में था अभी सोचत नहीं कि ये जगह ये जो टीमवा खाड़ कर दी आपके अभी आज तक एक घूमना बना से तो हम सोचनी कि ये जगह खाड़ कर दी ये कहता नहीं कि बुच्ची जी के आगे मना करला जी बुची जी से काम बा बुची जी के लिए आई ना वो तो ठीक है बाटे जानी हमर तनी मन करता कि बुच्ची जी थी त माई की घूम थी हमारा नहीं के मन काहे ना ऐसा बुची जी यहाँ तब तो जगह हमारे काम हो गए हम कुछ दूसरे व्यवस्था से चलनी है हां अब दूसरा तनी देखो बता देते जी झट से ना
अरे महाराज जब कौन चीज बताई हम वही घड़ी का हम सोचते रही जौना घड़ी देखल रही तौना घड़ी से 2 साल हो न गईल 2 साल बियाह कैले 3 साल हो गईल। अरे वो लेकिन पहले से तनी कुछ चेंज ही हो गई नहीं चेंज ना हो जाई दोबारा आ गई लड़का दोबारा ना जाई 2 साल 3 साल जानता से नहीं लड़त रिक्स हो जाला जी जिम्मेवारी हो जाला घर द्वार की बॉर्डरों ले बेसी घर वाला रही बा हाँ मेरा के सामान लियो लड़का पैका तो सबके का अरे देखले बताई रही गाँव बियाह- ठीक बा बियाह में देखले रही ना ता पौरी वो घरिया लागत रही जान अब तो और ही लगे कि एकदम बियाह के बन बाद गइल लोग ना। हरक जाला नहीं नहीं एक महीने बियाह रहल त निक लागेला गाल फूल रहेला हाँ। हमरो जीवन के बात जी घर में एगो ससुर जी बानी त उहो के अब वो चल गेल बा ना बाहर ना कि मलिकार त निकल गयो 2 साल हो बाहर चल गए गेल बा ना तो मना करला मन करत का करे अपना ससुर से जाई तो कहे बोले कि ना हम काल ना दिन खातिर बानी त ठीक है तो हम अपने से हम चल देने कन्या ना कि चली तनी ओजो के समाचार ले ले लेकिन जाए दी भगवान इतना बुद्धि दे बना तबे ना तो वो आगे बढ़ गई का जी चलिए ठीक है ठाक बटे अब हम जाए कुछ बना दी का आगे नहीं का पाऊं हां पाम खुश रह आई हेडे ले बैठी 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 कैसे आवे के भइला चल ने घूमते खाने में देखना कुछ हो नहीं ठीक बा हाँ? खाना खाओ के आ, चलो जा तनी। अरे कॉफी और फिनाइल ले रख चाहिए हाँ ठीक बा अबे तो अबे आते न बनी 2 साल पते वो तो बैठी ना है तो जी, हाँ? आइल बनी ठीक है बैठी, बैठी बैठी। बैठी अबे आवते बनी हम काम धाम से फुर्सत मिलता ना हमन के बैठे करा मिली एगो उतना बोझा आखी का पार पर एगो टका लइका फैका ना होता हो सर बड़ी दिक्कत है चलिए हम आ गेल बा ना हम तनी मनी जानत नहीं हम व्यवस्था एक जगह देखले बनी हम हाँ हां देखले बनी ओ देख जगह ला गइला बा ना हाय ओ जगह गइला पर तुरंत हो जी हां सर हाँ हां जगह नहीं तो देखले ढेर बनी, काम तो ना कहनी है। कि चली तनी भेंट कर आई आ कितना दिन हो गइल हमार हो गई ना सर आ यहाँ के वो ससुरा पाछे के बाहर बिया है सर। वो ससुरा बाहर है तो कैसे होई नहीं कुछ होई त ऊपर देखा ले हले हाँ। एक जगह बाबा सुनी बाबू बाबा बैठ के बैठल बा तनी दामाद नहीं जैसे हम ना दमा जाए हम बैठा बा ना। एक जगह बाबा बना ना हाँ बहुत बढ़िया ना झाड़त ना देखा लेती जो जी का ना चलबो कहाँ जी हाँ गाना एक जगह बाबा हम देखले बनी चली त हमरा भी लड़का नहीं के चाह नहीं के चाह ना नहीं खेचा कहाँ अरे देखेला? बा। ना दबे को आ का बाबूजी अबे लड़का का करम बताई रहुए नहीं तन के कोई कहो तो कि बुढ़वा के नाप नती ना है तो कैसे खुल जाए ए जी खुल रवि बताई नंदोई जी गांव जबर त माजा लेवे करे बताई त का करे अपन से लड़का उखा दी हम कर दो जल्दी देखावा कौन तांत्रिक है कि हो जा फट से हो जा लइकावा ठीक बा ठीक आ बा लइके चाहत हो हाँ ठीक बा उनकरा के गइला पर बड़ा बहुत बढ़िया देखे ना हाँ, हाँ चला चलो तब निकल जा ठीक बा चला। चलिए हम आवत अनिल चली तनी बढ़िया या रहुआ पीछे ठीक है खाना ना खा दे हाँ हाँ खाना ना खिया दिया रे हाँ हाँ खिया दूं खाना वाना नाम ले लेनी ना तांत्रिक बाबा के बड़ी बूढ़ो तो हम आ, कनी जानता ना। नहीं जी नंदोई जी हाँ आ बाबूजी न खूब सही में साधवा सलन के तनी लड़का उइका रही त खेलाई थी तो वही जगह दूसरा से के हम नाती चलल ना तो बनी देखलन तो गप से उठा लेवला उनको रहा सोचली वही से हम चलल बनी मुन्नई खा तो हम बानी ना जाए दी हम वही जी का छोड़ देब तो हो जाई सुनी ना आ ले चल के बाबा के देखा के खाली घूम के चली ई आवे कहता नहीं कि झट हाँ। से चली रहो खा फिर जल्दी हम्म आ एगो काम करे आ चल जल्दी में छठी के चल ए महाराज पहले हमार दूसर जुगाड़ से चलनी हो आपके देख कर एकदम हमरो कहिए के मन करतु था हाँ रहुआ के तो कबे को मन करत रहेगा जी अब वो समय बियाह भइल हमन कितना निक लगे ना अब वो उहे बनी हाँ तो हम वही खातिर चलबे कनिए गांव पर से कन्या की चलत तनी मजा ले ले बुझी गो लइका चलिए, इतना सोचे कोई के लइका का? पैका ढेर हो गए ना चलिए, आई जा सुना। काम काम कर लगे ना सनो आई जीगा तनी मजा कुछ हल आई गया बनाई कुछ खाना चली बिची का पुआ बना दे लेके चल जाए आई।